तो सरकार पूरा खातू में पूरा रोवा डारिस हमारे, बताओ। नहीं तो कल पूरा बंद कर देती, खाद देना ही बंद कर देती। हाँ, खाद देती कभू कभू, एक हफ्ता दो हफ्ता खोजे लागथे हमारे, खातू मिलत नहीं। एकर तो बंद ही कर देना चाहिए सरकार ला खातू, किसान ला खातू नहीं मिलना चाहिए। अगर टाइम में तो खातू नहीं मिला तो का मतलब खाद दे के, बता। हमारे वाला जय जोहार, राम राम। तो न्यू ब्लॉग में स्वागत हमारे आप मन के। तो मैं कंटिन्यू ब्लॉग डालूंगा तो हमारे लोग ब्लॉग डाल नहीं पाऊँ, और काम तो बहुत हवे, कभी भी कंटिन्यू ब्लॉग डाल नहीं पाते हूँ। ओकर नाम से मैं वीडियो में रीच कम हो गई है। तो कंटिन्यू डाले के कोशिश करूँगा, कंटिन्यू डाल नहीं पाते हैं। और कंटिन्यू वीडियो डालना चाहते, लेकिन काम बुता टाइम नहीं मिले संगवारी हो। तो आप मन के तरफ हाल चाल कैसे हे, कमेंट करके जरूर बताओ। हमारा अपना खेत अभी देख सकते हैं। और कोशिश करूँ संगवारी ज़्यादा से ज़्यादा वीडियो डाले के, और ज़्यादा से ज़्यादा सपोर्ट प्यार बना रहे संगवारी हो। हमार धान के ठीक लग चालू हो गई संगवारी हो। अभी धान हमार छोटे धान सठिया और मैं बहुत दिन से, 3-4 दिन से लगातार खातू खोजत संगवारी हो, खातू नहीं मिलत हे। हमार तरफ आप मन के तरफ खातू वातू मिलत हे, कहाँ गए थे? हमार तरफ खातू नहीं मिलत हे, 3-4 दिन से काम बुता छोड़ के खातू जाके लगभग काली पाँच देख सकते हो, धान निकलत हे, एक एक दिखा संगवारी हो, ये देख सकते हो दीदी। अभी हाँ, धान, छोटे धान संगवारी हो, और सामने में गड्ढा है संगवारी हो, ईंटा बना रहे थे, गड्ढा अभी पटात नहीं है। ये वाला धान है, बढ़िया है संगवारी हो। और बिना खातू के बिना धान पूरा पंडरा छाड़ देथे संगवारी हो। खातू के जरूरत है अभी। बिहान मोला अउ खातू आना है संगवारी हो, खातू दो पैकेट लाए हूँ और मोला दो तीन पैकेट और खातू लाना है। अरे तो आगे तो धान देख सकते हो पूरा कैसे हो गए, देख सकते हो। और सामने गड्ढा है संगवारी हो। और अभी धान एक भी नहीं बचे, जितना धान करके संगवारी हो, ताकि और धान पूरे ईंटा बना रहे तो गड्ढा रही, तो बना सब पानी में पूरा गल चुके हैं। मेरा धान में देख सकते हो, पीछे भी मेरा धान तो कुछ हाल नहीं है। इधर तरी डोली के धान मस्त है संगवारी हो। देख सकते हो, और मस्त मौसम है संगवारी हो अभी, जोरदार। और मस्त मस्त प्यारा प्यारा कमेंट करे संगवारी हो, मोर ब्लॉग कैसे लागथे, और ज़्यादा से ज़्यादा मोर ब्लॉग ला रीच बढ़ाए के कोशिश करे संगवारी हो, काबर कि छोटे से क्रिएटर हो, ज़्यादा व्यू नहीं आए, थोड़ा कन ज़्यादा से ज़्यादा सपोर्ट करहू, जहाँ सपोर्ट बना रहे हो। और ब्लॉग कैसे लागथे कमेंट करके जरूर बताओ संगवारी हो। जैसे बनथे वैसे बनाथों संगवारी हो, अलग जलवा। अरे हमार खेत संगवारी वाला है, हमार खेत तो का खेत नहीं है, हमारे जगह धीरे धीरे कहाँ संगवारी हो, और हमारे खुद के खेत नहीं है। यहाँ ना हमें पास नहीं कागज वागज खेत ला, जगह ध्यान है। जैसे सरकार पूरा खातू में पूरा रोवा डारिस संगवारी हो, बताओ। और खातू नहीं देना है तो कल पूरा बंद कर देती, खाद देना ही बंद कर देती। हाँ, खाद देती कभू कभू। किसान ला सब पूरा खाद में पूरा पागल कर देती। जतकी खेत निकाल, ततकी देख के खातू एक हफ्ता, दो हफ्ता खोजे लागथे, खातू मिलत नहीं। और अभी भी एक हफ्ता तक खोजे, खातू तब मिले थे हमारे तो दो चार बोरी। ऐसा यार तो पूरा कतका खोजे खातू, पूरा परेशान हो गए खातू। लटपट मिलथे खातू, एकर तो बंद ही कर देना चाहिए सरकार ला खातू। किसान ला खातू नहीं मिलना चाहिए। धान के रेट बढ़े ते बढ़े, लेकिन खाद मिलना भी बंद कर देती। हालत खराब है सर। खाद के बिना पूरा धान मन देख सकते हो कैसे संगवारी हो। अगर टाइम में तो खातू नहीं मिला तो का मतलब खाद देके, बता। और टाइम में खातू मिलही तो तब जाके धान ह बाढ़ही। खाद खोजे में 2-3 दिन ले मोर काम बंद हो जात हे। अब का बताऊँ, अब घर में गाड़ी ले तो मैं काम में ले जाता हूँ, तो पापा कहाँ ले खाद लिए, ऐसा तो कितना खोज, अरे गाड़ी में खाद ले लेके झटपट अभी दो बोरी मिले हे, अभी फिर जाके खोज देखूँ खातू, अगर मिल जाए तो फिर दो बोरी हम तब जाके होही खेत में खातू। तो आप मन के तरफ खाद वाद मिलत हे कि नहीं, कमेंट जरूर करके बताओ। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी।